कर देले बड़ा सा। हाय के ह अरे बाप कहवी के तनी औरी 10 अरे त कहत या हम मोटा की कि अब नहीं खे आइल बाटे त एक बेरा का नहीं सोचा दू बेरा का सोचा त आराम दू बेरा के कहां सोचत रही दादा। आ देखो हो आ टकटोरत रहनी है कि का धइले बड़ी समूह में डाले खातिर त देखो तनी त टिफिन भर के खाना धइल बाटे बारे मोटकी बा हमहू कहत तनी काहे दिन पर दिन चर्बी आइल जाते मोटा की हैं। हाय आही ये दादा हाय देखा हो हाय अरे बाप हाय देखी ल हाय कह तरी सकी कुछ हइले नहीं खे हइल ही नहीं खे कुछ नहीं खे बारे बा खाइम ना हो खइबे करम यानी कि देवे के ना चाही कि हाँ ज्यादा बूढ़ पुरानिया बिया त कहत या त दे दे मुंह में डाले त मने पीस बीन से मोटा की धइले रहिए रे का दिन नतिया कहावा रख देले बाटे कुर्तावा अब न हम इनकर वाला कुर्तावा में त बुझाई नहीं कोने बटुए आ अब पता चलल हमरा के यही पर मारे लागम त कही ना के देखा ना मतरिया हमारा मारतिया हेती करतिया आ कोने बरे बबुआ बबुआ एक से दादा बाल बच्चा हमरा के तंग नु कर देले बड़ा सा। हे भागा आ हे राम हाय के ह हाय आई हो भगवान जी का ए मम्मी जी ये कदम रौरा के दलिदरे समाई रहन का ए कोनी हम जानिए ना कि ए तू hele बिलार खींच के धर देले कोनिया तो वो बिल किरिया बिलार खींच के धर देतिया हैं। हां हां बिलारिए लेके तो बताई कि बबुआ के रतिया खइले ना ओकरा खातिर रखले रहनी त रौरा खा गइनी ही का है बबुआ खातिर धर ले रुहा है मुर्गवा मुर्गा बा हमर बिलार पीस बिन के खा गले बे रासा ना हकुल अच्छा है ना टिफिन क्रिया में बन के टिफिन के नीचवा में मीट रहे ऊपरला में भात रहे हैं। और का बता दई हे भगवान खाए के आंगा इनका बोली निकलत टुए हो देखा कनिया बिलार से बन बिलार त तू ही हड़ू ना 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 टिफिन उघारे न लवे मॉल पीस बिन बिन खा गले देखला एकरा साथ बस बचल देखला देख कनिया में कुछ बा नहीं रास्ता बाटे कुछ रहो चाहे ना रहो तो काहे खातिर तू खइलू हैं। ओहो एक दिन तनका बिलाई का मुंह लगा देले रहला ये तो तुरंत का कहतड़ू कि बिलाई का जूठा खाए सब सब्जी है मुर्गावा बिलाई का जूठा रहता तू काहे खइलू अरे बतावा ना देख आई मुर्गा खाते हम घर में ना बिरदंग लगा तो हमरा नाम नहीं हां हमें नाम कुत्ता पोस लिया तू तो देर रोजी से कम बड़ी आ तू चोरा के धल लिया अपना खातिर के हां आई हो दादा को देखा ये पथरिया रखले रही जा ये बूढ़ी जा जा जवन तोर पेट में आमाइल बटुए न तवन एथिए भइल बटुए हां मन त कर मर दे के मैं बल मानी फेंक दवा ए के हाली लाज लागत टुए हैं काहे न जाबे आ कहां बाड़न रुका जो उनको रो हम एथी उतार सही के नहीं बाप रे बाप मोटकी खाए खातिर छटपटा गइल बिया बिलार का झूठ खाए जाए कुकुर का झूठ खाए तोहरे के त देबे ना करम आ खाई कुछ के झूठ रहल हवे जानते से कि हम ई तेज बानी तोहरे से तेज हम बानी अभी बुझत नहीं उसे खइला खातिर हम कुछ कर देस कितना चावल में कीड़ी बाटे पूरा भूसा भूसी ए दीदी जी इधर ले आए जी सुपावा भोटा ले यही से कही ना कि पहले 2 बाल्टी फटक के आ बाल्टी में ध लियो जाला चावल आ जब बनावे के बेरा होला नु तब तू लोग तनी तनी नाप के फटके लू जा बताओ कितना औरत लागी ला तेजी आई हो जाई कुल का ऐसन बात नहीं तेजी आई ना हो रोज रोज चावल फटकल जाला नीरस हटे हैं इकड़िए भी ना बिनते तो बानी कबे से आगे जोराइल बा बुझाला हां बुची जी जोड़ले बड़ बुची जी कहल करत है ना ए घरी पहले बात ना करत रही पहले बात गांव घूमे सुंगर फुर्सत ना रहे माईए के लूर सिख गई रही मांग लगा के धर दे बकिया के दम का जीत दी मार हारा रात तनी खूबी ना काहे ना हरहराई हो पड़े ना जी चौरा था निकाल द हम सब आदमी ठीक है हां
का भइला ई का भइला हमरा बुझाते नहीं के दू ई का भइला का करते जी बजली दीदी? अच्छा छ इतना चाउर रखो ई का है रखो नहीं आहा तना पलवार मन बुढ़िए तू टाइम तीन खा लिया हो जाई जीवा ले बाड़ा ने ई बता मुर्गा रात का रख ले लइका खाती चाप गइले से खटे का भीतर तक ले घुसला के खटे का भीतर अच्छा बावत रहल ही ये दीदी रात तेरा बबुआ ना खोले मुर्गा धइले रे तब ने बच्चा कनी का के बिलार खात रहले रे बुढ़िया बिलार खा चाहे हुरार खा ना ना सही बात। हमर ओसी रख ले रहती तू काहे लेली स खा खैली हां उ लुका के जा बताई कितना चटोरे यही तो रवा कर रतिया में हम कहत रहिनु कि रौरा लइकवा के जगह के खिया दी ना तो बिलार के डर बा तो कोई ना के सबसे बम बिलार इहे बा हमनी के घर में बचिया हम कहता है टिफिन केरी में भात आ मीट रख देले भाई ढक्कन बंद कर देले भाई तो हम का जानत रही अब बताई तो कहबो ना कैली कि हां खात नहीं कहां खोलिया हुआ का नाम है दीदी खटिया त घूस के बुड़को के निकल से आ बताओ आई हो दादा कहती हमरा के लेग पीस चाहिए हमरा के करेजी चाहिए हमरा के डाना चाहिए मुर्गा के गाल चाहिए आ कैसे घूस बोलिया वो घूस खात रहली तला हम लड़ गईनी तब न हम देखनी हो आई हो भगवान जी बताओ बूढ़ी ऐसे करी हम तो घर के परिवार ऐसे ना करी हमनी कुछ मालूम नहीं खे या चावल निकल के बिनतन जा हमनी के बताई देखिए ना मुर्गा खाते हम ना घर में बिरदाव कर दई तो हमरा नाम ना देख लिए सकनी में तो हम लोग के चुपे हम दे हम लेकिन हम जैसे ही मुर्गा चाहे मछली पानी काट के और रख देम भला ठीक कहत खा ले तीनों चार गो ना सही कहत दीदी सही ठीक एगो बात सुनी पहले तो जब मुर्गा खलबे नु तो मुर्गा के बदले में मुर्गे मांगी कहीं के जाके मुर्गा ले बस बाजार से आई दादा तो रेडी हो जाए बकरी तो रेडी हो जाए कहीं के दे पैसा हम जाता नहीं जाते कनो मिली यही तरह दहिया बा देखत तारू जा केतना हमनी के बेटा पतो उतर गोनी जा लेकिन उ बुढ़ाइल बा तनको बुढ़ापा बा चेहरा जी भी आदमी चटकारा त ना स्वाद ले तड़न टेंशन फ्री बानी कहां से हो हां टेंशन फ्री बानी यही के वजह से ठीक कहत रख दी है रख दी खाली हमनी ओकर ना छोटे धके कबार देनी तो हमरो नाम ना बहुत दिन से सहत आगरी बहुत दिन से बहुत जा होता बा एगो काम कर हले जा हतने चावलवा धो जा हतने हइले जा हतना धो के डाला जा हां जा हतना धो दिनु हां धर आ फिर मांगियन त हो दीदी कैसा मांग दी दीदी बताइए ना दीदी से बताइए हमरा हां चुप रही हां बनाओ सा चटनी भात देखा ना खेत खाई ना उ पुड़िया के तो हुर के खिया दम हम बेड़ा से धके हां यही से कही ना कि मुर्गा मछली बनता नु कुछ भी बनता तो पहले अपना बाल बच्चा के खिया लो जा जब जाना तो जाके हमार सासे ऐसन बाड़ी एक हाथ के उनका जीभ बा चटोर बाड़ी के कुछ घर में रहे ना देवेली तो पहले अपना लोगे लड़का के ना खियाई हां यही से तुम कल अपन मरद के लड़का के से करा है वो भौजाई रहते हुए हमारे खाना बनावे के पड़त टे ट्यूशन से आई नहीं एहन जान के अपन मन नहीं के बुझात नु हां आइली तो हम ही छोड़ देनी हमारे पता न तड़ी जा ननद बनी मतलब कुंवार बनी तो कुछ भी कहत जे कहते जे हां हुरला आज तू बनावत रे ना ओ कनी जानी भौजी तो भौजी भौजी मत कह ठीक नु जानी भौजाई लायक नहीं खींचा हमारे पता नहीं तड़ी जे हम ही बनाई ट्यूशन गोइनी सुबह ही सब बाहर झाड़ के सब लेको नोकन देख के कोई रहनी आज तोरा के माने कह दिया संजोन तू करबे तू अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं देबे त ट्यूशन लगी तो होमवर्क करी कहत त बाड़ी जा अगर एजा ना करबू तो ससुरा में तार दे नहीं का बोलता जी मैं तो नहीं ठीक कर दो जाई खाना बनाओ तू ये कर ले मतलब आगे धारली तो पता छोट हो गली का बोली ना रवा बुची बहुत बोलत नहीं ठीक बात नहीं आगे धारली तो लागत कि कपाल पर चढ़ा लेनी ना बोलतिया कैसा ठतरा जा जी नहीं बोलतिया ठीक रवा तो चुप रहे कपाल पर चढ़ा बन जाए तो रहने में मोबाइल बैठे कह दे चिल्ला मत हमरा भी निकल आओ चिल्लात नहीं की ठीक नो आगे धारली तो छोट ना हो गईली आगे धरैले बनी हो एको काम ना करी हट चल हट पर यहां जा सुबह रही से बाहर झाड़ के बर्तन माजनी गाय के गोबर कढ़नी हम ही ट्यूशनो कइनी होय नहीं तो हमरे आगे जोरे के पड़ कर लेक नहीं की तो जानी का करैल बुझ भैया के संग सुते रवा बोलत हमरा के लड़तनी हां बताई तो जान तो जाई तीन तीन गो बाजे तो निकला जी लागत तो ना कियो माने जुगावा दे हिया ना यार में नवा रही तबे न जा जयन दुलावा ना बताई दीदी जी एगो बहन हमरा सोचे के नहीं के खाना वो में ना सिकिया नो तो अपन करम हम ओइसने घर में नो हां वो ना हां नौकर भेज देम संगवा थोड़ा भी अगर खाना बनाओ संगवा नौकर भेज दे हिम ठीक बा कहा तड़ी जब पढ़ के कलेक्टर बनबू का एहन नहीं पढ़ले रहली त कलेक्टर बन गुल बड़ी जा रवा बनम ना देखल जाई सुने ने
रवा का लूर आदमी खराब नहीं के सिखावत जननी। चलो चुप रह। काल गुने वो जब पुआ ना पकाई तो सास क्या कही कि तोर महतरिया भोजे का सिखा के तोरा के भेजले बैसे रे। तो अपन पुआ दे दियो जा ले जाके दे दे खाए के। तो बनावत रहू मैं नु हाथ धके बनावत देखी हमनी के भाई भौजाई में मिलजुल के पहले बे हमर भौजी मसाला पिसत रही तब चाउर में रावत रही। ऐसे जे पुआ बनावत रहू तो मैं सिखावत रहे ना। चल ना पुआ तन माने जब ना आवेला तो सिखा देनी त का हमरे खातिर सिखावत नहीं। राव बहनिया हड़ी तरह वो बढ़िया लोग आ एक जनी सुनैली नु अब सब्जी छीड़ देल बन तो कहत एक जनी मुर्गा बनी। मुर्गा बनी कहती। मुर्गा ना बन। अरे सब्जी का चिराई कहनी के कचाइन ई का घर में लक्ष्मी आई हने कचाइन के अरे वो नहीं के बड़ी काम करनी है बड़ की दीदी अपना लड़का का मुर्गा धले रही रात के लेके खा गुने 6 महीना बन गया। हां बोली सॉरी आई ये करो सही में बताओ हाथ के लड़का भइल बाटे खा गो। अरे अक्का सबूत बरे के मुर्गा खल हम अरे धरावा भैया धरावा नहीं आता। नहीं के गोई मन हम आता ना मतलब दीदी जैसी पागल हम मुर्गा खाने में हमर बेटी ऐसा ही रही। मानो झूठ बोलत है दीदी नो। अरे वो बेटी अपना के धइले होई हां देख ले लोग के झूठ औ मोटी एक बार आदत ना छूटबे ना करी एक पुराना आदत है फूल बेटा तोर बाल बाल बच्चा रखले वाली अपना लड़का खातिर चुरा के खा गेली। मान जइबे। का करिए ई त बोलते बड़ी साहब तू बोले लगल उसका। अरे दीदी आके कहली हम तबे रो कहत नहीं तो ना बोली। देखो नहीं तबे ना अरे कम में ना कम उ तो झोटा वाला सार के मरले नहीं की तो ओने देर में ना हमनी के खा गुरा खाना हो। हमनी के अगना में नचा के मारत रही नहीं काम करते जाओ ना दीदी कर दिया घर पे देखा करिए बताए करिए अरे का हो गइल खाइए ले लस त का हो गइल। अरे अरे वो चुप रहे जी। खाए तो आवा बेटी तू बताओ हम खले चोराइए के खाई त भैया का हो गइल। पीठी में सट गइल रहो बेटे से पालिश करत नहीं। बीच के माई के देतड़ी माने ई कोनो बात भइल बुढ़ा गइल त ई कोनो अपन पसंद के ना खाई पीस पीस के देवे ना। बड़ी माई वाली भइल बनी खाए के बाबर ला बाहर का तो तो कर गोल का हमनी के बिना मातारी के बात जब बोलाई पर की दीदी के हैं जगह तो अगर हमनी के ये खाने में खले रहती जनु तो बहुत मार मार केतना पानी निकाल तड़ू वो चाउरी कहानी दीदी सोते के राव नाची खले नहीं के पिला दो के मत पेट सुन के पीठी में गइल बाटे बताओ साहब मर जाई ये देखी तोरा का कहि रे मैंने पेट पर पीछे में अरे ना देख लो और करिया राव कटा गुदा तारिया घर बिगाड़ी। एकदम ही अरे दीदी जी ऐसे ही नहीं खिसिया सही खिसिया चढ़ी। अभी मत जाई कहां हमको अपन माई के रहन सुधारी का रहन सुधारी। कहां भाई बना माई का को देले बिया की उराम सुधारो ए अब हमरा माई के बोलबू जनो त बता दे तनी ए रो चुप रहे जी माई के पसले और गलत बड़ा नहीं। खिलवाड़ी बड़ी एक नंबर गलती करत रहे सीख गई गलती नहीं कर चुरा के सीख के पका हो गई ससिया वो सीख के पका हो गई सीख ले जा भैया तारा के का बोली मेहरानू के बोली आवे त माई के डांट तोड़ा फोन ले ले बाड़ी हाड़ी जैसा हां हां ए झूठ मत करो हो भर ले अरे बाप रे बाप ढेर बोले तहार निकलत हुए ना का ढेर बोली निकलत है जिसने माई उसने पेट हतनी मुर्गा से रोटी हतनी मुर्गा नहीं खा ले मार जाने के कॉलेज में से निकलत पड़ जा रात चपले ना रही के फिर चापे खाली बेचैन भइल बाड़ी अच्छा हम चप्पल हमार मैदान में उतरा रही कोई नहीं खेत में मेरे उतरा था कम किया उतर उसता अच्छा पेट भर अच्छा रही ये बताओ आदमी जाता के पिसा देता नहीं खन ओई पर भरले पर भर तरन त कहां से मैदान होई ओ भौजी के मुंह में मत लग। बताओ तनी मुरा बोल काहे पता सटक गइल बेटा ने सुन निकल ले भैया के जिगावे के ते काहे लड़ाई कर बीच में पड़ते होती ना ले तो समझ लियो बहुत ही तू आदा हां ज्यादा ना लगी तो ज्यादा हो ज्यादा ए जानी नहीं हरवा सपना लेके आई रही हमरा के कुछ बोला तनी जा काहे लसन करो ना बारी बतिया तन जी। अब कह देलु जा घर के काम करे को काम ना करम ठीक नु। हां हम त भगवान से मनावा तनी कोई जा मोहर जा हमनी के माई बाप रह भातरा के रोटिया बची तो नहर जाई कोसे मतारी का पेट ना भंडारा है के जते ही दे अब इधर चोरा चोरा खाए कुछ रखा सा तोरी के बात करे हम नहीं बरियारी बतिया तन मम्मी जी। खाता रहा पुयो समझ लियो खेलवाड़ी कहां के सुने ए सब्जी भात चटनी भात बनाओ बनावे ना के पहले सब कुछ थाली सब्जी चावल भात है बनावा जा शादी कर ले छोड़ दे के माई मातारी बेटी के मारे हां छोड़ दो सब कर ले मुर्गा बनावा जा ओकर बिहा जब देखाइयो के जमा का के छोड़ दे हां ठीक कहा तनी चार एकदम से। मेरा वो पानी है ठीक बा लेके आवा